सियावर रामचंद्र जी की जय। जय जोहार संगवारी हो, मैं हूं नानू भैया, लेके आए हूं नया वीडियो में, आप मन के स्वागत है। आज की वीडियो प्राण प्रतिष्ठा श्री रामचंद्र जी सरकार के। तो संगवारी हो, बने रहिहौ, पूरा वीडियो आप मन ला दिखाबो का माहौल रहिसे हमर छत्तीसगढ़ बिलासपुर जिला के। तो चलो स्टार्ट करथन। तो संगवारी हो, हम लेके आए हैं आप मन ला पहली नजारा दिखाए बर। तो हमन सिटी कोतवाली की तरफ निकल गए हैं अपन कैमरा अउ गाड़ी ला धर के। तो देखत रहेन माहौल का हे, का सहीच म माहौल हे, पेपर म देखेन, व्हाट्सएप म, यूट्यूब म, का वो सहीच हे? तो संगवारी हो, ईमानदारी से बतावत हूँ, जेन चीज पढ़े हन, सुने हन, देखे हन, ओखर ले हमला ना जादे देखे बर मिलिस हवय। संगवारी हो, मस्त तो आँखी फड़फड़ा गिस हवय देख के ये सब चीज ला, काबर के हमला यकीने नहीं होत रहिसे कि वाकई म इतना भी माहौल रहिसे। माहौल रही ये तो पता रहिसे, लेकिन अतका ज्यादा हो जाही ये हमला गऊ ईमान से कोई अंदाजा नहीं रहिसे संगवारी हो। इतना राम भक्त मन अतना मय डूबे रहिस हवय, जेला बता नहीं सकूं आप मन ला मैं मुंह से। संगवारी हो, हर मंदिर, हर चौराहा इतना दुल्हन की तरह सजाए रहिसे। देखत हो खाटू श्याम मंदिर बहुत जबरदस्त सजे रहिसे संगवारी हो। अंदर तो नहीं दिखा सकूं, हमर गाड़ी आगे बढ़ते गइसे और बहुत ही खूबसूरत खूबसूरत नजारा। अब संगवारी हो, गोल बाजार के अंदर के नजारा देखाथन। जैसे जैसे आगे बढ़े ना हमन गोल बाजार के अंदर मा, वैसे वैसे राम भक्त के भीड़ बढ़ते गइसे। मोर मयारू संगवारी हो, आज के दिन ला ना हर कोई याद बनाना चाहत हे, कुछ ना कुछ खरीद के ये पल ला हर कोई जीना चाहत हे। संगवारी हो, रामायण म तो देखे हन अउ कथा म सुने हन कि अयोध्यावासी मन कइसे रहिसे, लेकिन आज के दिन ना वो पल ला महसूस करत हन। देखत हो, हर कोई अपन अपन तरीका से तैयारी, डीजे, सरफी, लाइट, बाप रे, हर कोई करत हे। आनंद के माहौल रहिसे, बहुत ही आनंद पूर्वक सुकून मिलत रहिस हवय। अइसन सुकून, अइसन आनंद जिंदगी म पहली बार महसूस करे हन संगवारी हो। केसरिया रंग म पूरा शहर ला रंगाए गे रहिस हवय, दुल्हन की तरह सजा गे रहिस हवय। देखत हो, राम भक्त के भीड़ इतना रहिसे कि पूरा रोड जाम रहिसे। चलो संगवारी हो, कुछ झलक आप मन ला रात के दिखाथन। ये हवे 27 खोली, जी हाँ संगवारी हो, जय सिया राम, जी हाँ, जेला दिया के द्वारा बहुत बड़े विशाल राम के नाम यहाँ पर लिखे गे रहिस हवय, राम भक्त के द्वारा 27 खोली मा। जी हाँ, जेन ह बहुत ही खूबसूरत दिखे म लगत रहिस हवय, बहुत भयानक। मोर मोबाइल म तो अमावय नहीं रे भाई, इतना बड़े रहिस हवय। बहुत बड़े रोड म एला लिखे गे रहिस हे राम भक्त के द्वारा, जेला देख के कहिथे, "अरे भैया, थोकन अउ रुक।" बाजू म डीजे लगे रहिस हे, जेन म राम भक्त मन राममय होके झूम उठे रहिस हे। अरे, ये दिवाली से भी बड़े दिवाली रहिस हे संगवारी हो। चलो आगे बढ़थन, आगे के माहौल का हे आप मन ला दिखाथन। हर गाड़ी म झंडा केसरिया रंग, जी हाँ, हर गाड़ी, हर छत म आप मन ला देखे बर मिलतिस केसरिया और भगवा रंग। धीरे धीरे हमर काफिला आगे बढ़िस हे और राम भक्त मय, अउ देखत हो संगवारी हो, फिर से हमला भंडारा देखे बर मिलिस हे, हमन आप ला रोक नहीं पाए हन। और एमे जाके देखेन त मिलत रहिस हे खीर। जी हाँ संगवारी हो, प्रसाद ले के बाद हम दर्शन करे हन श्री हनुमान जी के, और हनुमान जी के इजाजत लेके हमन फिर से अपन काफिला आगे बढ़िस हवय। जैसे जैसे आगे बढ़े हन, तब फिर से हमला भंडारा मिल गिस हवय। फिर गाड़ी रोके हन और देखत हव दीपक ला, ये तो खउहा जुटहा देखत हव दुनों हाथ म। अरे एक ठन मोरे रे भैया, बेचारा दू ठन लाहे, दोष मत देहाव। तो संगवारी हो, ये में रेस्टोरेंट खुलना चाहत हे और भाई साहब भंडारा करत हे, बहुत अच्छा। भगवान करे एकर रेस्टोरेंट बहुत ज्यादा चलाए। तो देखत हव, राम भक्त अनेक प्रकार से आप मन ला देखे बर मिलही। चलो संगवारी हो, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो। जय सिया राम।